हिसाब मेरा समझ तै बाहर है जमा। मैं बताऊं तन्ने। पागल हो गया के? चल, ये तेरे धर दूंगी मैं। बकवास कर, मर ले भीतर क्यों? चाहो के हो तम, मन्ने नू बता दो, थारे मन की पूरी कर दूंगी। ये हम के चाहवां थे, हम तो न्यू चाहवां इस घर में शांति बनी रहे। बेटी, यो तो जम्मा सुथरा काम करया, सोने पै सुहागा हो गया, इब राजपाट तेरा ही है। और के माँ, तू एक बात बता, सारा काम तो इतनी सुथरी ढाल संभाल्या, अर इब उसके आते मेरी चौधर मेरे सास ससुर ने खोस ली, या कोई बात हुई? ना बेटी, बता दे इनकै, न्यू आंख करवा दे के न्यू कह असली की जामोड़ी सूं, दब के ना रहूं न्यू कह थारे तै। देख भाई बेटा सचिन, सारा कुणबा बैठा है, दोनों भाई तम अर दोनों बोड़िया और या तेरी माँ बैठी। भाई तेरा ब्याह हमने पहले कर दिया था, राजी खुशी दाव ब्याह हो गया, और इब तेरा छोटना भाई का कर दिया। बात के होगी बाबू? के मैं बात ने बेटा बता दूं, थारे हाथ में दाऊ चौधर दे रखी थी और अच्छा काम करया, तम न्यू भी नहीं कहते भाई हम तन्ने न्याऊ करया। पर इब या है बात, इब चौधर भाई हम ल्यांगे बेटा, मैं तेरी माँ घर संभालांगे और तम दोनों भाई अपने कमाओ और अपने परिवार ने बढ़िया तरह से पालो। बाबू, या ताली ताली म्हारे हाथ में थी और चौधर तो थारे हाथ में है। अरे भाई, इस ताली पे रोले हो जावै हैं जब दो भाई ब्याहे जावैं, और हम ना चाहते इस घर में रोला माचे, न्यारे पाटैं। असली बात या तो थारे धोरे भी रहेगी। हाँ। बड्डे तो बड्डे थपाएंगे। माँ, देख, ना तो हमने दिक्कत पहला थी और ना दिक्कत इब। भाई, दिक्कत होंदे बार कोन लाग्या करे। और फिर इसमें के है, ताली सै म्हारे धोरे धरी जागी, रहणा करणा तो थामे नै सै सारा। माँ, कोई बात कोन्या, या ताली है, थम ले लो, और म्हारे सर पर तै बोझ उतरेगा, हम भी थोड़े आजाद हो जावांगे। देखे स्याणी, या कह्या करे, स्याणा आदमी स्याणी बात करे। जब कर कह्या करे, बड्डा घर का मुखिया जो रहे ना, नू ही रहे। यो स्याणा है, और देख हम देख छोरा, यो भी स्याणा है, सीख जांगे। बालक तो दोनों ही ठीक सैं, और बहू भी दोनों ठीक आ रही सै। भाई सही सै, जब चलेगा घर, बढ़िया तरीका तै मिल करेंगे तो बढ़िया चलेगा घर, ना तो दुनिया तो तमाशा देखने की है। और हम नहीं चाहते भाई थारे में दरार पड़े, कोई पैदा हो तड़के। ना बाबू, हम भी कोना चाहते अक इस घर में किसी प्रकार की तकरार हो। लोग हंसाई थोड़ी ना करवानी बाबू। शाबाश बेटा, ये चाहवां, लोग हंसाई नहीं होनी चाहिए। जूत अपना घर में बाजेगा और पड़ोसी सुआद लेंगे। बिल्कुल। अरे जब ये तो कहवां सां, रल मिल के ये भी रह लेंगी ना। छोटी कै न्यू होगी, मेरे हाथ में चौधर कोनी, बड्डी कै न्यू होगी, मैं चौधर करूँ सूं। तो छोटी छोटी बातां की बड्डी बात हो जाया करे। इब्बे तो न्यू है, मन मिल रहे इनके, मिले मिलाए रह जाएंगे। माँ, थम तो घणी आगे की सोच गए। देख, मेरी भाभी ने कोई कमी छोड़ी है? भाई, कमी किम्मे कोन छोड़ी, पर सोच के चलना पड़ा है। कमी छोड़े कोनी वा भी। भाई, मैं न्यू कोनी कहता के इनमें तो कोई कसर छोड़ेगी। जब बाबू कोई कसर ही ना छोड़ राखी, तो फिर यो चौधर का के रोला है? रोला यो सै बेटी, के तड़के थारा सारा का मन ना पाटे आपसरी में, जब कर कह रहा हूँ मैं, और कोई बात कोन्या। ठीक कहवै सै थारा बाबू। अर ले ताली दे दे बेटा। के बात, घणी चौकस बांध रही है चाबी, दे दे खोल के जल्दी सी। देण तो लाग रही, क्यों घणा तगाजा कर रहे हो? बाबू, ये इतनी बड्डी बात कोनी थी, थमने खामखा बड्डी बात बना दी है। भाई, बड्डी बात थी कोनी, पर हो जाया करे। पर हमने तो वो बात बधण तै बचाई सै। कोई बात ना भाई, बढ़िया है, माँ बाबू अपनी आप संभालेंगे चौधर। तू अपने काम लाग, मैं अपने काम लागूं। ठीक सै भाई। कोनी बाबू? हाँ, बढ़िया बेटा। ठीक सै बाबू, जाया हूँ मैं भी किते। हाँ, जाया बेटा। जा बेटा, कर ले तू भी काम। के बात, तेरा के हो गया? किस तरह मुंह फुलाए बैठे है? मेरा के हुआ था? कहूँ थी ना, पूजा के आते ही सब किमे बदल जाओगा इस घर में। और सच में बदल गया। उसने आते ही मेरे हाथ तै ताली खुसवा दी। उसने खुसवा दी? अरे ताली तो बाबू और माँ ने ली है। उसने कही है माँ तै अर बाबू तै, और के वा मांगती मेरे पे ताली। तू तो बावली हो रही है, इतनी तेज थोड़ी है वा। वा तो घणी स्याणी लिकड़ी, ना तो आज तै पहला कदे बाबू नै अर माँ नै नू ना कही के ल्या बेटी चौधर हम करांगे। आते ही ताली सौंप दी थी, तो उसके आते ही इसा के हो गया के वा ताली मेरे पे उल्टी ले ली गई? और कदे कोई कमी छोड़ी थी के मन्ने? तम तो देखण आले हो। देख स्याणी, मन्ने भी बेरा है कि तन्ने कोई कमी कोना छोड़ी। बाकी इस बात पे इतना चिंता करने की कोई जरूरत ना है यार। तो और के करूं, के तो कोई कमी हो, जब खोसी जाया करे ताली, बिना किसी कमी के किसी दूसरे के घर में आया तै, और खुद की चौधर खुसै है, तो दुख तो होवे ही है ने। कोई बात नहीं, इब माँ और बाबू जीवे हैं, जिस दिन ये अगर इस दुनिया में तै चले जाए ना, जद अगर कोई चाबी खुसै जद तो देख थोड़ा बहुत दर्द हमने मानू में हो भी, लेकिन क्यों टेंशन ले रही है बेकाम की? तो श्याणा, आते ए देण की टाल कर देते चाबी। मन्ने के कह के मांगी थी, जब तो घर संभलवाण आले भी खुद थे। उस टाइम पर तो इन्हें न्यू बेरा था कि घर में कोई और दूसरी तो सै कोन्या। लेकिन एक बात बताऊं, बाबू की या बात भी मन्ने ठीक लागी है। कल नै के बेरा के सोचै है राहुल, अक सारी जो भी सौंप राखी है चीज, सारी सचिन की बहू तै सौंप राखी है। ठीक सै जी, थमने तो सही लागी है, बाकी मन्ने तो अच्छा लाग्या कोनी। देख, इसमें अच्छा और बुरा का कोई बात कोनी। माँ है इबे, अपने आप देख लेगी, ठीक है? और तू घणी इतनी भड़क ना लेवे, छोटी छोटी बातां पर न्यू भड़क लेगी तो फिर वा बात सब पड़ली पार। ठीक सै, मेरे तो सिर में दर्द और हो गया। हे भगवान, तेरे तो इस सिर के दर्द ने खा लिया। छोटी छोटी बातां ने दिल पर लेके बैठ जा है। ठीक सै जी, किम्मे कोनी कहती। जब मेरी बात नै तम ना मानते, तो और कौन सुनेगा? मन्ने कौन सी बात कोन्या मानी तेरी? अरे ठीक है, जो बाबू ने सही लाग्या, माँ ने सही लाग्या, वो करया है। हाँ तो ठीक सै फिर, तमने सही तो यो ना लाग्या ना कि मैं राहुल आली बहू की बुराई करूँ हूँ, बाकी जो सच्चाई है ना, वा ही कहण लाग रही हूँ। देख स्याणी, तेरे तै छोटी है अर अपणे आगै तो वा बाळक सै, इब आई नै तो न्यू मान ले 2 दिन कोनी होए हैं। ठीक सै जी, जाओ, थोड़ी देर लेट लेण दो मन्ने तो। तो मैं तो तन्ने किमे कहता भी कोनी, अर इस बात नै ना ज्यादा भड़क मत लेवै तू, ठीक है? जो होगी वा देखी जाएगी। ठीक सै तो। ठीक सै। एक गोली ल्या दियो और सिर का दर्द की। ल्या दूंगा, कर ले आराम। हे माँ। अब तो सिर जमा पाट्या जा सै। ले माँ चा। ए, बण गई के बेटी? थमने पी ली के? हाँ, पी ली माँ। टेम तो जा रहे थे। कितने, ए, के हो गया? इस चा में मीठा घणा है और थारे तो वो भी शुगर है। ए, इसा के इन्हें डब्बे भर के गेर राखे सै। माँ, पी के देख लो। आए पूजा, आ तो साच्चे में घणा मीठा गेर दिया लाडो। माँ, गिर गया होगा ज्यादा मीठा, आगे ध्यान रखूंगी। अंदाजा सा कोनी आया, ज्यादा चाय बनाई थी ना। आए, कितने दिन हो गए तन्ने घर में आई ने, इब ते चाय भी ना बनानी आई है के? ये तो के बात होगी, गरम ना होवे और तू सिखा दे। माँ, बात के होवे थी? रोटी बनवाण लाग जाऊं तो रोटी गोल ना बनती, सब्जी के कह दूं तो नमक फालतू पड़ जा है, चाय बनवा दी तो चीनी फालतू पड़ जा है, कि सारे घर का काम मैं ही करी जाऊं। इसके आण का कोई सुख तो मन्ने भी होना चाहिए। ये सारा सुख हो जाएगा, बालक सै, और शायद से समझा के करवा लिया कर। मेरा तो आज पहले ही सिर पाटा सै लाडो, तू बेरा नी क्यों गरम हो रही सै। माँ, 2 महीने होंदे आए हैं इसने आई ने, आज पहली बार घर में कोना आई कि इसने काम का ही ना बेरा पाटे। ये तो के बूढ़ी होगी, 2 ही महीने होए होंगे, 5-7 महीने तो ऊं लाग जा बालक ने ढलन में। आए माँ, मैं आई जब मेरे ते तो किसे ने कोनी सिखाया, मैं तो आंदी ए तमने काम के लगा दी थी। तन्ने तो बेटा माँ बाप का साया था तेरे सिर पे, इब इसके तो सिखाने में माँ भी कोन थी। तो माँ, भाई भाभी तो थे, भाभी भी काम बहुत सिखावे है। ए भाई भाभी किसके होवे सै? कोई ना, जा कर ले काम। तमने तो किमे घणी ए मेर आवे है और तम घणी ए सिर पे बिठाण लाग रहे हो। सीधे कह दो ने कि सारा काम मेरे पे लेना है। ए बावली बात करे सै तू तो। कोई बात कोन बेटा, इसकी बात बुरा ना मानिए। ना माँ, आगे मैं भी ध्यान रखूंगी। हो जाती होगी, मेरे पे भी गलती होवे है। कोई बात कोनी, तू भी के लेके बैठ गई बातां ने। और जा, टेम से रोटी पानी खा लिया करो। के बात, नून घणा हो गया, चीनी घणी होगी, न्यूए चालदा रहे है यो तो। ठीक सै। जा कर ले आराम, काम बन गया हो तो। बडली बहू का के हो गया आज? न्यू कोनी प्यार तै सिखा दूं, बालक सै। पेट में कौन सीख के आवे बता। स्याणा, न्यू काम ना चले, इस घर में तो रोज की कैस होगी या। क्यों, के हो गया? क्यों के थी, थमने ना बेरा? वो बडली बहू काम सिखा सिखा बोली हो ली छोटली बहू तै, और उसके नहीं पल्ले पड़ रही कुछ भी। अरे सीख जाएगी, क्या आमदे ही सीख जा? नया बालक आया था, धीरे धीरे सीख जाएगी। बालक कोनी रह रही, मैं भी न्यू सोचू थी, कोई ना सीख जाएगी, सीख जाएगी, पर न्यू तो वो छाती पे बैठ जाएगी। माँ, नू किस तरह बैठ जाएगी छाती के ऊपर? थम सिखाओ ना काम। अरे तो और कुकर सिखाया करें, मन्ने तो बालकां की ढाल सारे काम कर लिए, बेटी आड़े यो नू कर ले, आड़े यो नू कर ले, पर उसके तो बुत्त में ही कोन बड़ रही। कोई ना, नया नया बालक का दिक्कत होया ए करे माँ, ठीक है, और थोड़ा बहुत कोऑपरेट करोगे ना तो किमे इतनी दिक्कत कोनी आवेंगी। या तेरी माँ के समझ में कोनी आवे, तो इसकी पाठी आई थी। मेरे तो समझ में आ रही सै, उन बहुआं नै समझाओ ना, जुण सी ना आ रही। अरे तो तेरे भी तो पाछे आई थी कि तू पढ़ी लिखी, तू कांई नू आगी थी, सब किमे करणा हो था तन्नै। तो मैं भी न्यू ए सोचूं थी। हाँ तो बस फिर न्यू ही चलता रहेगा काम। माँ, कोई कमर इतना तो घर का काम भी कोनी। और क्या? जो इतनी बड़ी कलेश होण लग रही है बेकाम की। कलेश भाई मैं तो करदी कोन्या, ना करदा तेरा बाबू। वे दोनुआं का कुतक बाजै सै, इब आड़ै इसनै यो कर दिया, आड़ै इसनै यो कर दिया। कुतक बाजै है ना माँ, तो कोई बात कोनी, दोनों मिल बांट के कर लेंगी। अरे तो वो ही तो रोला सै, कोनी विचार मिलदे उनके। ना विचार मिलदे तो इब के करां फिर? कट्ठी बैठाई समझा दे दोनों, आराम तै समझा दे। मन्नै तो ली समझा स्याणा, अर थाम समझा तो भाई, ये छोरा जाणी ये देखेगा दोनों, फिर हम के कर सकां इस बीच में? मैं तो कर लूंगा बात बाबू, मैं कद नाटूं, मैं तो मेरे लिए नै कह सकूं हूँ। तेरे लिए तो किमे कर तू तेरला भाई नै भी कह दी भाई, न्यू क भाई, तू भी थोड़ा इसनै समझा दे, तो रल मिल काम कर लें घर का। वो राहुल नै कह, वो छोटा बार बार तन्नै भी सुणना पड़ै बार बार, न्यू क मन्नै भी सुणना पड़ै सै। तो रोज रोज थोड़े चाल्या करै स्याणा, इब नू तो है कोनी, जमाई आणी सै। कोई बात कोनी, कह दे बेटा। मैं कह दूंगा, ठीक है, राहुल नै भी कह दूंगा, और बाबू आप भी कह दियो एक बार राहुल नै। कह दूंगा भाई, मैं भी कह दूंगा। क्यों, मैं कहूंगा तो के बेरा मरोड़ मान जाए मेरी बात की। हाँ, मान भी जा, तो कहना तेरा भी ठीक सै, मान जा भाई। देख लियो, मान ले भाई, भाई म्हारे पे चाल रहा है। हाँ, तो ज्यूकर समझाओ ना, नू समझा लियो, समझा बस राड़ मेट दो इस घर में। तो मत माड़ा मन करया करै, कोई बात नहीं, क्यों हमेशा मूड नै खराब राखै है? तो न्यू ही चलती रहा करै, छोटा मोटी बात चलती रही न्यू ही। और दो भांडा में घणा बाजे भी गा। बाजे तो गा स्याणा, मैं नू ना चाहती, यो घणा बाजे। आड़ै के आड़ै दब जा ना लड़ाई तो ठीक रहेगी। कोई बात नहीं, दब जाएगा भाई, सचिन समझा दिए। ठीक सै बाबू, समझा दूंगा। जा भाई, कर ले काम तू भी। तो ये बावली बात करै, तू उन्नै कह दिया रे, बार बार क्यों कहा करे? तो स्याणा मैं के करूं, वो मेरे सिर नै आवैं दोनों जणी, माँ इसनै यो कर दिया, माँ इसनै यो कर दिया, कुण सी नै तो कहूँ और कुण सी नै नहीं, बीच में तो मैं फंस गई। स्याणा तो फंसणा ही पड़ै सै। ठीक सै, मूड नै कर ले ढंग तै, मैं एक बार नोहरा कान जाऊंगा। कर राख्या सै बहस, थामनै तो एक काम आ रहा है, ताश बजाओगे और किम्मे कोनी करो। घर के साची रोवै सै? के बात होगी? तू के चाहवै सै? मन्नै के कर दिया जी? तन्नै के कर दिया? इस तै फालतू के करेगी? किमे बात भी हुई होगी। इस फोन तै बाहर लिकड़ लिया कर। काम करके इबे तो ठाया था जी फोन। कौन सा काम कर लिया तन्नै? अरे जब तू घर का काम कर ले ना, तो इस घर में लड़ाई कोनी होवै। तो काम तो करूँ ही हूँ। कौन से पूरे पाड़ दिए तन्नै काम में? जी देखो, जिसा मन्नै आवै है ना, मैं उसा करण लाग रही हूँ। मैं नू कहूँ एक कम बोल। तेरा जीना हराम कर राख्या सारे घर क्यां का। मन्नै तो किसे तै कुछ कही है कोनी। अरे कह दे ना तो किमे सॉल्यूशन भी हो जा, समाधान हो जा इन चीजां का। जो काम कहा वो मैं करण लाग रही, उनका कह्या नाटदी हूँ। तू इतनी फालतू क्यां तै बोलण लाग रही फिर? तो जी अब ना कहूँ यहाँ पर। मैं नू कहूँ, मजबूर ना करै मन्नै हाथ ठाण पे। जितना माँ अर भाभी तन्नै सिखावैं ना, सीख ले। ये तू ठाली बैठी है, फोन चलाण लाग रही, सिलाई सीख ले रे भाभी पे, हैं? पर नहीं, यो फोन नहीं दे देगा तन्नै खाण नै। जी मैं दीदी नै जो काम कहा था वो करके ऊपर आई थी। मैं नू कहूँ, अगर परिवार के बीच में बैठेगी ना, तो दो चार बातां का और ज्ञान होगा। तन्नै तो वाए बात अपणा घर क्यां तै, मतलब चुगली चाटी करणी म्हारे घर क्यां की। यो घर बसाणा के उजाड़ना है? घर क्यां की जी, किसके फोन आवैं मेरे धोरै? मैं तो तन्नै जब भी देखूं ना, इस फोन के चिपटी पाऊं सै। किसके फोन आवैं सै, जबान न्यारी लड़ावै सै। यही तो बात हो रही है, मेरी माँ जिंदी होंदी तो मन्नै सारे काम सिखा के भेजै और। वैसे एक या बात और आवै सै तन्नै, जब आज तक पाछै यो फोन तेरे हाथ में दिख गया ना, जान तै मार द्यूंगा तन्नै मैं। ठीक है जी। ठीक सै जी, तन्नै नू बेरा है, माँ नै अर बाबू नै रोटी खाई, कोनी खाई? हैं? तो मेरे तै रोटी बनाने की कही थी दीदी नै, वो मन्नै बना दी थी, घाल के बोली माप दे आऊंगी। तो अपणा प्लाट भी सै, खेत भी सै, माँ बाबू तै कह कदे, अक बाबू अपणे खेत कित सै? तो खेतां का ना आंदा मन्नै कुछ काम। तो जाके जब भी सीखेगी, ना आंदा मन्नै किमे काम है। नू कह दी अर पड़गी पार वैसे। और किस तरियां पार पड़ेगी फिर, आप बता दो। करते करते जीण कोनी देंदे। काम करणा पड़ेगा इस घर में रहेगी तो। मैं मेरे हक के सारे काम करूँ। मेरी बात सुण, भाभी की गैली बाड़ा में जाया कर और गोबर थापेगी। बता दी तेरे तै, वा अकेली इस घर में कोनी है कि वा सारा काम उससे का सिम रहा है। तो जी वा घेर का करके आवै तो घर का सारा मैं करूँ, के काम कोनी करदी? तो फिर घर में रहंदी कोनी तू? अक स्यान करे है। फिर न्यू भी क्यों कहोगे काम कोनी करदी? खड़ी हो ले, बता दी तेरे तै। रोटी खा ले जा। घर का काम कोनी करती के? बाबू ने बेरा कोनी के देख्या, छोड़ दिए बेरे। पूजा। हाँ मंजीता। के करण लाग रही है? कुछ ना जीजी, बस। तू उदास क्यां तै है? क्यां तै ना जीजी, बस तबीयत सी ठीक कोनी। सच में तबीयत खराब है या फिर मेरे ते कुछ छुपाण लाग रही है? ना जीजी, आप तै के छुपाऊं थी मैं? छुपाण तो लाग रही, मन्ने बेरा है के इस घर में तन्ने कोई पसंद ना करता अर ना कोई तन्ने देख के राजी। या बात तो ठीक कहवै जीजी। मैं तेरी भलाई खातर कहूँ हूँ, क्योंकि मन्ने बेरा है कि इब तो माँ भी, देख, मैं तो काम की कह्या करती ने, तो तेरे भले खातर कह्या करती, तेरा बुरा कोनी सोच्या। मैं न्यू चाह्या करती कि तू भी काम सीख लेवे, पर ये तो तेरे गैल पड़ गए। उरा तक कि तेरा आदमी भी तन्ने नापसंद करे है। मैं झूठ बोलती हूँ तो बता दे। ना जीजी, सही कहण लाग रही है तू। और जित एक लुगाई की आदमी भी कदर ना करे, और फिर भी वा लुगाई उस घर में रहवे है, उसका कोई जीणा है कोनी। मरे तो इस बात की है, मैं तो अपणा घरां जाण जू भी कोनी। तन्ने एक बात का बेरा है, अगर तू अपणी बेइज्जती करवा के भी इस घर में रहेगी ना, तो तेरी और बेइज्जती होएगी। देखूंगी, भाई तै बात करके देखूंगी मैं एक बारी। ये न्यू सोचेंगे, हम चाहे इसने किम्मे कह ल्यां, या कित्ते ना जावे। या बात तो सही कहे जीजी, जब मैं इसे घर में रह गई ना, तो इनका और पर जामेगी। देख बेबे, मेरा तो फर्ज बण्या था समझाण का, जो मन्ने तो समझा दी। इब आगे के करणा है, के ना, वा तो तेरी समझ है। आखिर में देवराणी तो छोटी भाण के बराबर हो है, मेरी तो छोटी भाण है तू। या बात तो है बेबे, तू के मेरा बुरा सोचेगी? आए, मन्ने तेरा बुरा सोच के मिले भी के गा, वाए बात है, मेरी तो बरोबरणी है। कोई नी बेबे, देखांगे जो होगी। ठीक सै, जो तेरी समझ में आवे, वो कर देंगे। बात तो या सही कहण लाग रही है। न्यू कद तक घुट घुट के जीवेगी पूजा? कुछ तो करना ही पड़ेगा इनका। देख, मैं भी पाणी दिए कई दिन होगे। अरे, इसा के है इस फोन में? 24 घंटे इस फोन के म्ह बड़्या रह है। तो तन्ने के काम है माँ, न्यू बता ना। काम के हो था भाई? तेरे मामा ते भी बात करा दिया करो कोई। मन्ने तो ये मिलाणे आवे ना, ये ठाणे आवे। माँ, इसी के बात करती रहे तू रोज की रोज? अरे रोज कड़े कर ली, 15 दिन हो गए का बेरा ने 20 दिन हो गया। ले, ये मिला के दे दे उसको। देख, के आग उठे सै छोरे के, बेरा कोनी इसमें सारे दिन न्यू के आया रहे इसा। तन्ने तो ना फोन लिया दिख जा कोई। 24 घंटे राखो हाथ में इस फोन ने, कोई कोई ठाओ तो भी। ले, एक बार करिए भाई बात मेरी माँ पे। हेलो, हाँ भाई, राम राम। ठीक सै। ल्यो, एक तो ये फोन मिलाणिये इसे थे, अर इब तू न्यू कह थोड़ी बार में करूंगा, के मतलब हो रहा है यो? ठीक सै भाई, और ठीक होंगे ना? मेरा मामा की पूछ ले, ठीक सै कोनी वे? बूझूं तो सूं, घर ने सारे ठीक होंगे ना? ठीक सै भाई, काम करके एक बार बात करवा दिए घरां जाके। ठीक सै, ले, वे सूं है ना, ये तेरे तै ऊपरले सै। इनका न्यू हो जा, कदे नानी तै लाग जा बतलाणा, टेम ला दे। ले माँ चा। चा की घूंट ले ले। आए पूजा, तन्ने चा भी बनाणी ना आई सै के इब्बे? इब के हो गया माँ? ये चीनी का दाणा कोनी इसमें। माँ, मीठी बना दूँ थारे तो दिक्कत है, फीकी बना दूँ तो दिक्कत, चाहो के हो तम? इतनी फालतू का लागे है? चले, जान तो मार दो, समझ गई? मैं फालतू बोलूँ हूँ? बावळा हो रहा सै के? तू नू बता दे, किसकी बकाई हांडै तू अड़ै, हैं? रोटी कोनी खांदी के मैं? मन्नै कौन बकावै था? दिखै थारे लक्षण जिसे सै। लक्षण तेरे ही देखण लाग रहा हूँ मैं ये। क्या लक्षण देख लिए मेरे? परा नै। माँ, मैं इसनै जान तै मार दूंगा, देख ले। ए, इतनी नहीं बोल्या करदे। अर तू बावळा हो रह्या के, बहू पै हाथ ठावै? बेटा, आराम तै कही है, आराम तै सुण लिया कर। तो माँ, आराम तै कही है, मीठा गेर दूं तो तेरै शुगर सै, फीकी बणा दूं तो उधर ताता पाणी लाग गया यो। ये भी फालतू बोलै तू। अरे डट जा, बोल लेण दो, मैं क्या हाथ रूं इस घर में फेर? बेबे, न्यू आकड़े काम ना चालै, प्यार तै समझावां तन्नै सारी बै। अच्छा, शुगर है तो तू फीकी करके छोड़ देगी जमा। एक हिसाब भी हो है चाय बनाण का। तू नू बता दे। हिसाब मेरा समझ तै बाहर है जमा। मैं बताऊं तन्नै। पागल है ये। राहुल, ये तेरे धर दूंगी मैं। बकवास कर। मर ले भीतर, क्यों? चाहो के हो तम, मन्नै नू बता दो, थारे मन की पूरी कर दूंगी। ये हम के चाहवां थे? हम तो न्यू चाहवां इस घर में शांति बणी रह, बणी रहण दो, क्यूकरे बस्या रहण दो इस ढूंढ नै। क्या ना करेगी या काम या? इसने तो ना। पागल, छोड़, छोड़। कमीण है, नुकसान की लाई। मेरा तमा बेटा देख के राजी कोनी मन्नै। ना, ना। जा तू चल्या जा, लिकड़ आड़ै तै। छाती फूक राखी सै। ओ लेगा ना, के करवा के छोड़ेगी? ना बोल्या कर इसकै आगै, मार के रहेगा यो। इसे की चाली, मार करेगा, जमा सुन्नी समझ रहे हैं। ना बेबे, इसकी चालै ना मेरी, थारी चालै है। जुलूस काढ़ राख्या ढूंढ का। कर दिया नुकसान, नुकसान की राही सै। खुद कमावै अर खुद ल्यावै ना, जब बेरा पाटै। आए, सुण तो ले, माए। ए, के हो रहा है? या कि जा बैग टांग के बे। जाऊं अपणे घर, आजू कर थारै शांति पड़ जावै। ये बावळी हो रही सै के? ले मन्नै दे यो। ना, दे राखी है, मैं काम सीख जूंगी ना, जदे आऊंगी। ए जीजी, न्यू रूस के ना जाया करे। जाण दे भाभी इसनै। राहुल। सही सै, इसके घर के लक्षण दे देंगे इसनै। बावळा हो गया के राहुल? क्यों घर नै उजाड़ै है? माँ, घर उजाड़ता कोनी, बसाऊं सूं, किमे इसकै सोधी आ जा तो। हाँ, मेरे में क्यां नै सोधी है, थारे में ही घणी है। आए, ठीक है। तम क्यों लड़न लाग रहे हो दोनों? न्यू छोटी छोटी बातां पे घर थोड़ी ना छूट्या करे। ना बेबे, छोटी कोनी, ये बड़ी बड़ी बणा ली ना घणी। ये बड्डी के बणा ली, के कह दिया तेरे तै इसा? कहण नै मैं थोड़ी देर पहले कोनी देख्या आपनै। जुबान तेरी भी कोनी डटदी। कितने एक दिन डटेगी? तमनै तो सारी चीजां में कमी दिखै मेरी में। तो कमी मेट ना तू। मेरे पे कोनी मिटै थारी कमी, ठीक सै ना? ये भी फालतू बोलै माया। भाई, मन्नै कोनी बेरा। जीता मार दे मन्नै, फालतू बोलूं तो, जुकर थारै ठंडक पड़ जावै। मैं नू कहूं चुप हो जा भी। बहुत हो लिया, चुप कोनी रहूं। धोरै खड़ी है। ए तो और के करेगी, न्यू बता दे। तो मैं तमनै कुछ कहूं के? जाऊं ना अपणा घरां। घरां जाए पार पड़ जाएगी? हाँ, मेरी पड़ जाएगी। ठीक। इस घर तै तो घणा सही रहूंगी। लिकड़ तो फिर। चली जाऊंगी। अरे जाण दे, पट जाएगा जाण आली नै भी बेरा। कै एक दिन रख लेंगे घर के। यो के करा तमने? नू थोड़ी रुसा के घाली जाया करे। कोई बात कोनी भाभी, इनके घर क्यां की आंखां में ढीढ आ जाएंगी, चार दिन उड़ै रहेगी तो। बेटी किसे की घरां खटाई सै के, आप आ लेंगे दो दिन पाछै छोड़ण। चल कर ले काम, क्यों आड़ै मुंह सुजाए खड़ी है तू भी? करूँ। करूँ सूं। ल्या, इब तो एक दो दिन की बात होगी, या खुशखबरी माँ नै और दे दूँ। पर आउटगोइंग सेवाएं। ये और रिचार्ज भी मेरा तो जब खत्म हो जा है। हेलो। हेलो। माँ, राम राम। राम राम बेटी। के करे माँ? ए बेटी, किमे ना करदी, दो चार एक लत्ते धो के सुखाए सैं, मखा घामड़ी लिकड़ रही, सूख जाएंगे। अच्छा माँ, तने खुशखबरी दूं के? हाँ बेटी, दे खुशखबरी। खुशखबरी तो बाट देखण लाग रही हूँ मैं। माँ, मेरी देवराणी है ना, मन्ने घर तै कढवा दी। हे बेटी, यो तो जम्मा सुथरा काम करया, सोने पै सुहागा हो गया। इब राजपाट तेरा ए है। और के माँ, तू एक बात बता, सारा काम तो इतनी सुथरी ढाल संभाल्या, अर इब उसके आते मेरी चौधर मेरे सासू ससुर नै खोस ली, के या कोई बात हुई? ना बेटी, बता दे इनकै, न्यू आंख करवा दे कि न्यू कह असली की जामोड़ी सूं, दब के ना रहूं न्यू कह थारे तै। ठीक सै माँ। हाँ। कोई सुन लेगा? बेटा, ध्यान तै, कोई सुन ना ले, न्यू कह देंगे इसकी माँ सिखावै सै, जिद करै है ये इस ढाले पंगे आड़ै। ना। अर बेटी, इन राजी राजी बोल की सब किमे तेरे हाथ में राख। इब घर का ताला तू ही सै, वा तो गई लिकड़ की नै, के बेरा आवैगी कोनी आवै, अर इसा काम कर नै, आवै ही ना वा। ठीक सै माँ, तू चिंता ना करे, यो सारा काम तो मैं आपे ही कर लूंगी। जाम्योड़ी भी तो तेरी ही हूँ। हाँ बेटी, रात में बात करूंगी। पूरा भरोसा सै तेरे पे। ठीक सै बेटी, ना ध्यान तै रहिए रे। ठीक सै माँ। ठीक है बेटी। इस फोन ने तो एक कान्नी धर दो और उस छोरा ने बुलाओ। क्या हो गया? इस घर में जो चाल रहा सै ना, मन्ने बेरा है किसकी नास की जड़ सै या किसने पूले फूक राखे सै। इब किसने क्या कर दिया? थम उस टिंगर ने बुला लो, फिर बता दूंगी। बुला लूंगा, और क्या करूँ तो मैं। घर में सांप पाल राखे सै। फोन मार दूँ उधर मैं। 6 घंटे में इनका फोन मिलेगा, इतना ऊ नस पाट लेंगे दिमाग की। मिल गया, मिल गया। हेलो। आड़े होगा वो बैठक में। बेटा, उरा ना। नोरा मन आ जा। फोन मिलाण ने, ये ल्यो। भाई, जा पूजा ने लिया जा कने। माँ, के बात सै, क्यों लिया हूँ? तेरे ते जितनी कही सै ना, उतना कर ले। थारा ही बेरा है कोनी, कदे किमे कदे कुछ। कोई ना बेटा, तेरी माँ कह रही है तो लिया इसने, किमे सोच समझ के कही। बाबू, उसने समझा दिए। समझा दे। जब ओड़ा फालतू बोली ना तो ओड़ा पिटेगी वा। अरे वा किमे कोन्या बोलै। बेटा। बोलणिया तो और ऐसा है, एक बार उसने लिया और फिर बताऊंगी के चाल रहा है। न्यू कहा करें, भीत का मार दे, इसा लुगाई के मार दिया बराबर है। क्यों फालतू बात करे? लिया, कोई बात नहीं, स्याणा बेटा तू, लिया है। तू भी जुबान ने डाट लिए घाट, तू भी कोनी। अर्थे के हिसाब तै कदे उस जगह भी गुत्थम गुत्थी हो जाओ। जान गेड़ा आ रहा सै इस घर का। इब के पंगा कर दिया थमने? पंगा करण ने पंगे होए रहे हैं, जब बहू घर ते जा रही, और इससे बड्डा पंगा के होगा? यो तो सही। इतना करूँ मैं किमे काम, हाँ जाएगा। कर ले, आ जा, कर ले। ये अभी उनके बीच में फंसना में आए रहे। लिकड़ गई है थारी मरोड़। मैं न्यू कहूँ, चुपचाप आ जाएगी तो ठीक सै। ये भी न्यू है। अरे मरोड़ तो तेरी काढ़ी सै। और दिन गाड़ी में बाइक पै आया करती ना, अर आज ले आऊँ ना पैदल। मेरा तो किमे ना घिस्या फिर। इब भी वा अकड़ है। अकड़ तो तेरे में सै। इन लछणा घर कोनी बसै, ढंग तै रह ले, घर बसाणा है तो। मैं न्यू कहूँ, क्यों जुलूस कढ़वावै? घरां कदम धरे कोनी, उसते पहले दिखाण लागी रंग अपनी। थोड़ा मीठा कोनी के रह तेरे ते? बन रही है ना जिसी, पी लो। छेछर मत करया करो घणी। फेर न्यू कह कि मेरी शुगर बढ़ गई, शुगर बढ़ गई। बढ़ेगी तो बढ़ जाएगी। ये घर में जीण का भी के साखा रह रहा है। आ बेटा, आ गया। खुश रह बेटा। बस, बस। ठीक सै पूजा? हाँ, ठीक सूं मैं। घर में ठीक थे सारे? ठीक थे सारे। के बात होगी? मेरे कन किसे आडे आडे देखो सो। ना, मन्ने के, मैं छोरा ने भी ठीक ठाक आगे के। पूजा? आडा के देखो था? तू आ गई के? आ गई जीजी, ठीक। पूजा तो आ गई, तेरी के सलाह सै इब? क्यों माँ, मेरी के सलाह हुई थी? मैं तो राजी हो रही हूँ, मेरी देवरानी आ गई। ठीक सै, राजी होगी ना, तो बैग पैक कर ले एक बै तेरा। मेरा बैग पैक? क्यों माँ, किधर जाना है के? और थारे घर ने नहीं जाना तने? ना माँ, मेरी तो माँ का ही फोन ना आया, ना मन्ने बुलाओ थी। दाऊ, ढंग तै समझा इसने। के बात बाबू, थोड़े दिन पहले तो जाके आई है। भाई, देखूं सूं, या बता देगी अक मन्ने बतानी पड़ेगी। बतानी पड़ेगी। के चल रहा माँ? मैं के बताऊंगी, जब मैंने किमे करया है कोनी। अच्छा, फिर वो तेरी माँ तो उए लाग रही थी करया, है ना? माँ, के लाग रही थी मेरी माँ? फोन पे के कहवै थी, भूल गई? सारी सुन ली मैंने। भाई, बात न्यू सै, सारा नाश करा रही है तेरी बन्नो। पूजा घर तै अपणा आप ना गई, इसने काढ़ी सै। माँ, या पूजा ने क्यों काढ़े थी? और इसने पूजा ने काढ़ के के मिला था? जो इसकी चौधर की ताली खुसी थी ना, इसने चाहिए वा चौधर। जब इसके छोटी की सुहाण ना हो रही और मेरी ना जचदी तो बूझ अपनी बन्नो तै। तो माँ, इसमें मन्ने गलत के करया था? तमने आते ही अपने आप ताली सौंपी थी, मन्ने थारे पे मांगी कोन्या। और छोटी इस घर में आ गई थी तो मन्ने कोई गलती करी थी के, जो तमने एकदम वा उल्टी ले ली? क्यों माँ, के कमी थी मेरी? और या तो कदे ती होती आई कि चौधर बड्डे के हाथ में हो है। ये तो चौधर कुण सी खोस ली थी तेरी? थी तो तू ए बड्डी, और सारी जो कहवे थी वो ए काम बना था। माँ, नाम नाम की बड्डी थी, और वा चौधर इससे के कहे तै मेरे हाथ तै गई थी। पागल हो रही सै के, इस बेचारी ने तो सांस कोनी काढ़ा तेरे खिलाफ कदे। आ जीजी। सब तै बड़ा भरम था यो। आ जीजी, एक चौधर खातर मन्ने इतना सब कुछ सहना पड़ा। माँ, मन्ने कदी इज्जत कोनी करी थारी। ओ बेटा, बेरा पाट गया, सारा रोला यो ताली का था। उस ताली पर तै फिर वो चौधर में आ गए। भाभी, अगर तन्ने म्हारा दुख सै ना, तो हम इस घर तै चले जावांगे। राहुल। बेटा, चले भी जाओगे। तन्ने इस घर की चौधर की ताली मिल जाएगी और अकेली राज करिए फिर। भाई, चौधर की ताली मिले ना किसे ने, हम जीवां हां इबे। सही कह, जब ताईं हम जीवांगे इतना भाई हम करांगे। फिर माँ, हाँ। मैं पहले आई, जबकि तू जीवे ना थी, उसने शुरुआत तै तू ए राखे, ताकि म्हारे भी आपसरी मन ना पाटे। इसके आए पाछे वा ताली तमने मेरे धोरे ली, तो मेरे भी मन में यो खटास पैदा हो गया कि किमे न किमे जरूर पूजा ने कही है, जब ए तमने वा ताली ली है। पूजा ने कही ना किमे, तने बेरा है बीमार पड़ गई थी, वा ताली जब तेरे ती दी गई थी। अब थोड़ा घणा संभालेगी ना, तो आगे दिक्कत ना आवेगी। सोच का ही रोला है सारा। तेरे तो शुरुआत में समझा दी थी मन्ने। और बेटा, घर सारां का सै और सारा रल मिल के करोगे। ये थोड़ी हो सै भाई, कोई ताली पर जूत बजा लिया, किसी ने क्या बजा लिया। बाबू, ये ताली है, थारे कने राखो। ठीक सै और बेटा। आज के बाद इस चौधर की कोई बात नहीं कर देगी, ना तो मेरे तै बुरा कोई ना जानिए। ना जी, या मेरे पे गलती होगी। और मेरे मन में बस इसके प्रति खटास हो गया था, आगे मैं ऐसा कोई काम ना करूं। बेबे, वा ताली न्यू उल्टी ले गई थी, अक थारे मन ना पाटे। मन तो पाटे गए थे माँ, भाभी कारण म्हारा दोनों तलाक हो जा रे। भाई, न्यू तो क्यूकर तलाक हो जा? कोई ना, इब भी बेरा पाट गया सारी बातां का, सारा मन मैल थारा दूर करो, ठीक है? और वे अपने ढंग तै करो सारा काम। आज के बाद ये सोच मत ना राखिए घर में। ठीक सै जी, तेरे तै भी मैं बड्डी बेशक हूँ, पर मन्ने कोई काम बड्डी आला ना करया। बेबे, उसके तो मन्ने माफ कर दी। कोई बात कोनी बेबे, गलती करे किस पे हो जाया करे। ठीक सै, तेरी भी समझ में आ गई। मेरे तो आज भी बड़ी भाण ए है। फर्ज तो तेरी बड्डी भाण का मन्ने निभाणा चाहिए था, पर मैं तो तेरी भाण बण ना पाई। तो इब भी उम्र कोन्या बीती है, ठीक ठाक रह सर चाल के इस घर ने बांध के राखो, बढ़िया रहोगे। कोई नहीं भाई, होगी गलती, इब ना सरो, और जाओ दोनों जणी, कर लो काम। भाई, पूरा मैं बताऊं। जा, ले जा रहा है इसने।